नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो आज के वीडियो में हमनी बात करम भोजपुरी युवा स्टार अरविंद अकेला कल्लू जी के बारे में, जिनकर फिल्म जान के ट्रेलर के बारे में आप लोगन के बतौले रहनी कि ईद के शुभ अवसर पर ई ट्रेलर आ रहा बा। लेकिन पहले एकर डेट और टाइम ना पता रहे कि कब कितना बजे ई ट्रेलर आई। तो फाइनली एकर पूरा रिलीज डेट और टाइम कन्फर्म हो चुकल बा। जो डेट बा उ बा बिहान की यानी कि 13 मई और सुबह 7 बजे DRJ रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोगन के अरविंद अकेला कल्लू और निधि झा की फिल्म जान के ऑफिशियल ट्रेलर देखे के मिली। जोना के निर्माता राज जायसवाल जी बाड़े, निर्देशक अरविंद चौबे बाड़े। एक ऑफिशियल पोस्टर भी आप लोग सामने स्क्रीन पर देख सकता नहीं। बाकी बिहान सुबह जाके जरूर ट्रेलर देखम। DRJ रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर टाइम पूरा कन्फर्म बा, बिहान सुबह आ जाए। तो खबर पसंद आए बा तो लाइक करिए और ऐसा नहीं खबर सब देखे खातिर चैनल के सब्सक्राइब जरूर कर लें। जय भोजपुरी, प्रणाम।